हेलो गाइस, आप सबू ते प्रणाम। आप सभी स्वस्थ वला, मस्त वला, तुम अपर काम काजो मा व्यस्त वला। मेरा नौ च गौतम भंडारी, ग्राम रानो, रोंठा बटी ब्लॉग बणोणु च यो छ्वटी सी वीडियो। वीडियो पसंद होल त जरूर लाइक कर्या, शेयर कर्या, मेन कर्या। यो द्योखा मा, यी हमा क्योला डाल छिन, यी क्योला डाल मेन लगाई छिन, यो फिरकू वे छौ। हम दीपावली टाइम पर पकोण डाल छौ। हाँ, तब दीपावली बढ़िया खैली। हई निमो डाल भी लगाई मेन, पेड़ छोटू छौ। जब आरी हमुन you bathroom बणाई, तब आरी मेन you डाल, यो पार मु छौ यू डाल। तख बे मेन you डाल उखाड़ी यख मु लगाई। अर यू डाल आ गई था, बोल हुए गई। यो पिछड़ पण ये पर निमो भी ऊण बैठ्या हूँ। अर यो द्योखा, यू पोलो मो डाल भी मेरो लगायूं, यू ची। यो द्योखा, यू भी छोटू छौ, उद्यान विभाग बे ल्याऊं। यो क्योलो डाल, यू ची, यो तौला बे, उसु भी मैंने लगाई। यो यख मु लगाई, यो फिरकू याम पूज छौ। ये पर भी खैली हमुन क्योला, अर यो फिरकू यू ची। ये पर हमुन जब जर ब्याह बुजी बणाई, याम बे मैंने याम बे कुर्सी लगाई भुइँ मा भी, तब गाड़ी याम बे वो। क्योले बुजी थ्या स्टैंडर वे वो। मसल मुसल बड़े तो ये भी मैंने लगाए हैं। अर ये हमा अमेरता लोगला द्योखा यो। ये अमेरता लोगला तमा यो कमेंट कर्या, तमा यो कतर वाई अमेरता लोगला, हमा यो बुजी खाणो त वन अमेरता लोगला। यो द्योखा ये हमा यो माथि पर गोशाला छु। त ये मर्चा डाला छिन, पोरे धोवा मुंडा मर्चा छिन। ये लगाए छिन, यो पर भी हरी मर्चा ही दुना भरे हु, यो द्योखा यू गन्ना छु। अर ये मलतिर पे दारी का मकान छु। यो फिरकू यू च हमारू, अर यो यू च हमा, यो द्योखा यू, यो द्योखा यू। जब आता ये घानी नी सूखी, तब आता क्योला नी वना। अगर ये घानी सूखली, तब समझा क्योला पकोणो त वे ग्या। अर यो, अभी त यू त हरियो च, ये पर यो रसा लगोण पड़लू। यो द्यो, यू जब लड़गुलू आनी तूफाने बुदिनो, बोथो वना मा यो बीजाऊं। अर ये काचा लाखड़ा काट्या मेरा, जो स्टोर करी त धरदा। अजाल काटदा, ठंडू टाइम पर जगो ना यूं तै। दाल दूल, मोटी दाल दना तै, पीणू पाणी बणोणो तै, उनु गाय भैंसु तै उ। अगेटी मा लाखड़ी जगो ना हम ज्यादा से ज्यादा। ये सूखा लाखड़ा भी छिन वामु। ये द्योखा, ये। ये बाथरूम च वो। यो सेतो सो डाल यू ची, यो द्योखा। यो घासो खुम भी च वो। घास भी को करी वो, कोई ल्यवाले नी होणा, ऐसो तो घासा वो। जेते घास चेलू जरूर फोन कर्या, मेर वीडियो द्योखला। यो द्योखा, यो कुपुन में ठेठ पार था हमरो छु, यो द्योखा, यो कुपुन में यो कागजू डाल, यो मलतिर बे छु, ये दारी का छिन क्योला डाला। यो द्योखा पार भयो। गोचर भी दिख्योणु, गोचर, पने, धनपुर, सब नदी जी मा आमा गोमा यो दुर्घटना भी हुए। यो दारी खतम होया, बुढ़िया आदिम छा ऊ, कोई बात नी ऊ। यो त ज्वान ज्वान जाणा ऊ, बुढ़िया आदिम छा, पितर देवता बण्या ऊ, पितर समान पौण नी बोला, ममा समान। क्या बोलदा, लोग तनि बण्या बोलदा, मैं बोन भी नी ऊणु। हाँ, त यू द्योखा यू। हाँ, जरूर, अगर वीडियो पसंद आए त जरूर लाइक करें। धन्यवाद। ओके, बाय।